ओम गंगणपतये नमः। आज आप गणेश भगवान का दिव्य ऋण मुक्ति मंत्र श्रवण करने वाले हैं। इस मंत्र को लगातार श्रवण करने से गणेश भगवान की कृपा प्राप्त होती है और कर्ज मुक्ति का मार्ग बनता है, धन आगमन का मार्ग खुलता है, रोग व्याधि शांत होती है, नकारात्मक प्रभाव, नकारात्मक ऊर्जा भी खत्म होती है। भगवान गणेश का ध्यान करते हुए इस दिव्य मंत्र को श्रवण करिए। भगवान गणेश से प्रार्थना करिए कि समस्त प्रकार के व्याधि, संकट, रोग, विपत्ति समाप्त हो जाए, कर्ज मुक्ति हो जाए, धन आगमन होने लगे। इस तरह प्रार्थना करते हुए इस दिव्य स्तोत्र को श्रवण करिए। भगवान गणेश निश्चित ही आपके ऊपर कृपा करेंगे। आज आप जो मंत्र श्रवण करने वाले हैं इसमें गणेश भगवान का बीज मंत्र लगाया गया है और साथ में ऋण मुक्ति स्तोत्र, गणेश ऋण मुक्ति स्तोत्र से 4 लाइनें ली गई हैं जो कि हम आपको श्रवण करा रहे हैं। इन 4 लाइनों की शक्ति इतनी है कि आपके जीवन में परिवर्तन नजर आने लगता है, लेकिन आप चाहें तो पूरे स्तोत्र का नित्य प्रतिदिन पाठ करते हुए और अधिक लाभ ले सकते हैं। सुनते रहिए। स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडक्षरं कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपा सिन्धुं नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये। ॐ गंगणपतये नमः। ॐ स्मरामि देवे देवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपा सिन्धुं
सिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः
गणपति वन्दे महासेतु महाबल एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबल एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबल एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबल एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबल एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबल एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति
महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ
स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षर कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः
ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः ॐ स्मरामि देवदेवेशं वक्रतुण्डं महाबलं षडाक्षरं कृपासिन्धुं नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः महागणपति वन्दे महासेतु महाबलय एकामेवाद्वितीयं तु नमामि ऋणमुक्तये ॐ गङ्गणपतये नमः।